जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आप मन के सोनम। अउ आज हमर दीदी के तनु सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ आशा करथव आप मन स्वस्थ अउ मस्त रहू। अभी शाम के बेरा होवत हे अउ हमर मन के मन लगिस कि भजिया बना लेन, अइसे करके तो मिर्ची भजिया बनात हे तनु दीदी, आप मन ला देखाथन। चलो, बारी होवत हे, आप मन देख सकथव, ए तनु दीदी दबावत गरम गरम। मैं एती हवा फूंकत हूँ, एती निकलत धुआं देखू। हाँ। गरम गरम। अबे हमर रेमटा भाई आ गे। कइसे की? घेरी बेरी। घेरी। जइसने बना हे, तइसने खाली गरम गरम दबात हे, दबात हे। ए संगवारी हो, ये खावत तन्नू दीदी हे। कइसे लगा दीदी? मस्त। ए दे हमर खुशबू दीदी बनावत, ए दे। ए दे, बनत संगवारी हो। अउ ए हा अभी, ओ भाई अभी काम ले आइस हे। का करथस ऑफिस में? ऑफिस में बस हाँ। हेल्पर मन ला ऐसे करो, वैसे करो कहिके बताथंव। मतलब मालिक हस। वाह दे। नहीं दिखत हवय। नहीं दिखत हस। संगवारी हो, ए दे तन्नू दीदी अउ बाऊ झगड़ा होवत हे। आओ दे, संगवारी हो, दीदी खावत हे, अउ मोला नहीं देवत, मतलब बाऊ मांगत त नहीं देवत, तेकर सेती मारत हो। ये दे। संगवारी हो, दे भजिया बनत हे मस्त। अउ हमर गांव में एकदम पानी गिरत त ए दीदी के मन लगिस। मोर मन नहीं लगिस, खवैया मन के मन लगिस। खवैया मन के मन लगिस त मतलब तहूँ त खाबे का? हमला देखते ना कतका देर खा ली। मतलब बनैया ल खाए नहीं मिले, एकर बोले के मतलब हे संगवारी हो। ये दे बनत हे, अउ अति का होथे। तो संगवारी हो, एती मन दोनों झन रांधत हे। ए दे, अउ एती मन पापा खावत हे। कइसे लागत पापा? हैं? खवई के मारे गोठ नहीं उसरत संगवारी हो। अरे त धरे हवे, खात हे। अउ एकदम पछनी आगे मोर पापा, ही दे। खाए वाए के मारे बोली नहीं उसरत हवे ओकर। तब ये करथन नहीं गोठियावन कथन, देखाबो बाद में। अउ देखत हवे का का कहत मोला अइसे कहिके। ए दई, एकदम पछनी आगे दई मोर ददा हो। ए ददा। आओ, पंखा धीरे धीरे चलत संगवारी हो, त पंखा ला हमन बढ़ात हन। हवा आई, एकदम खाए परत हे वहाँ। त हमन एती खाबो, एती बनात हन। मस्त गोल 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 तलावत हे, देखो एक मिनट। एला मैं खाहूँ, ओदे वाले ला। केदे वाले? मोट्ठा वाले ला। तो संगवारी हो, हमन के बन गे, अउ बनात हे, जबन देखे, अउ खोल कहात हे। अभी लास्ट हे, अउ तीसरी बार हे। तो संगवारी हो, अगर आप मन खाना हो, तब आ जाओ। देखो कैसे दिखत हवे। तो यही कोई फिर खाई सब जना। तो ब्लॉग यहीं पसंद करना संगवारी हो। तो मिलथन अगले ब्लॉग में। अउ मोर भैया मेरे नवा हो तो लाइक शेयर कमेंट सब कर दो और सब्सक्राइब करे बर मत भूलो संगवारी हो। तो मिलथन अगले ब्लॉग में।